श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ प्रेम स्वामी भक्तांनो आज आपण असा एक मंत्र श्रवण करणार आहोत फक्त पाच मिनिटे वेळ द्या स्वामी समर्थ म्हणतात ज्यांचं नशीब अडकलंय ज्यांचं कर्म जड झालंय ज्यांच्या आयुष्यात काम होतच नाहीये असा प्रत्येक जीव माझ्या या मंत्राने मुक्त होतो आजचा हा मंत्र कर्मबंधन मुक्तीचा तुमच्या आयुष्यातला नवदार दार उघडणार आहे मंत्र सुरू होण्यापूर्वी स्वामींच्या या कृपावाणीवर विश्वास असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा कारण इथल्या प्रत्येक मंत्रात स्वामींचा स्पर्श आहे चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया ओम श्री कर्मबंधन मुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नम ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः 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 ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ मुक्तिदायक मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समरथाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ मुक्तिदायक मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक समर्थाय नमः कर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ मुक्तिदायक मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय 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 मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ मुक्तिदायक मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय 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 मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ मुक्तिदायक मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायक स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मवन्दनमुक्ताय मुक्तिदायकस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीकर्मबन्दनमुक्ताय समर्थाय नमः